अउ ये हरे संगवारी हो श्री बजरंग बली के विशाल मूर्ति, ये आप मन देख सकत हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कइसो आप मन? उम्मीद करथों कि आप सब झन मस्त हो। आप मन के स्वागत हे संगवारी हो मोर फिर से एक नए ब्लॉग वीडियो में। अउ आज मैं आप मन ला ले चलथों संगवारी हो एक ऐसे बेहतरीन जगह जेन हा टीला डैम के नाम से प्रसिद्ध हे। अउ इहाँ संगवारी हो गर्मी के दिन में जाबे त एक अलग ही एहसास होथे। अउ इहाँ बजरंग बली के भव्य 84 फीट के संगवारी हो मूर्ति बनाए गए हे, ओला भी दिखाहूँ आप मन ला। अउ इहाँ गार्डनिंग वगैरह भी करे हे, त आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो संगवारी हो। अब मैं आप मन ला ले चलथों टीला डैम। तो मैं ह जात हों संगवारी हो इहाँ बासिंग अउ पोखरा वाला रोड में, आप मन देख सकत हो, ये हरे बासिंग अउ पोखरा के बीच के जंगल। अउ आप मन संगवारी हो इहाँ रायपुर से सीधा राजिम होवत आ सकत हो। अउ मैं ह जात हों यही साइड से। अउ अभी मैं आ चुके हों संगवारी हो टीला डैम के जोन जाए के रास्ता बने हे, वो जगह आप मन देख सकत हो। टीला एनिकेट ह सिर्फ 0.70 किलोमीटर बस बचे हे संगवारी हो। यही से जाना हे हमन ला लेफ्ट साइड। त आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो संगवारी हो। अब यही से संगवारी हो हमन जात हन टीला डैम। त संगवारी हो, फाइनली मैं अभी पहुंच चुके हों टीला डैम में। आप मन देख सकत हो टीला डैम, ये हरे संगवारी हो टीला डैम, जेन हा लबालब भरे हे पानी में, आप मन देख सकत हो। अउ ये साइड के व्यू आप मन देख सकत हो संगवारी हो। अउ एकर जस्ट नीचे में पूरा किसानी करत हे, एदे सब फसल वगैरह बोआए हे। एक कोचई पान दिखत हे, कोचई कांदा बोए हे, अउ कलिंदर वगैरह भी बोए जाथे संगवारी हो ये साइड बर। अभी संगवारी हो फाइनली मैं ह पहुंच चुके हों टीला डैम। एदे आप मन देख सकत हो, ये हरे टीला डैम, जेन ह संगवारी हो पानी में लबालब भरे हे। अउ एदे एकर व्यू आप मन देख सकत हो, काफी जबरदस्त लगत हे। जस्ट सामने में सूर्य ढलने ही वाला हे। अउ ये नीचे के साइड संगवारी हो किसानी वगैरह करत हे। आप मन देख सकत हो कोचई पेड़ बोआ हे अउ कलिंदर वगैरह भी बोए जाथे इहाँ ये डैम के जस्ट नीचे भाग में। त आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो संगवारी हो। अब मैं आप मन ला ले चलथों बजरंग बली के भव्य मूर्ति बने हे वो जगह। ये टीला डैम ह संगवारी हो पिकनिक स्पॉट भी हरे, इहाँ सब लोगन मन ह पिकनिक मनाए बर भी आथे। अउ ये हरे संगवारी हो बजरंग बली के भव्य विशाल मूर्ति, ये आप मन देख सकत हो। अभी संगवारी हो फाइनली मैं ह पहुंच चुके हों टीला डैम के जोन बजरंग बली के विशाल भव्य मूर्ति बने हे वो पास में, वो आप मन देख सकत हो। अभी जस्ट मैं ह अपन बाइक ला पार्किंग करे हों ये जगह, तो बहुत सारा दुकान लगे हे होटल वगैरह के। त आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो संगवारी हो। अब मैं आप मन ले चलथों जस्ट बजरंग बली के जोन विशाल भव्य मूर्ति बने हे वो पास में। अउ ये हरे संगवारी हो मेन गेट इहाँ जाए के। अउ इहाँ के फर्स्ट व्यू आप मन देख सकत हो। अउ ये हरे संगवारी हो बजरंग बली के विशाल मूर्ति, एदे आप मन देख सकत हो, अउ आप मन भी दर्शन कर लो। अउ नीचे में संगवारी हो जस्ट ये दे पर्वत बना हे, जेमे सब भगवान मन ला दर्शाए गे हे। अउ ये दे आप मन देख सकत हो पास से बजरंग बली के मूर्ति। एकर जस्ट नीचे में बजरंग बली के मूर्ति स्थापना करे हे। इहाँ भीड़ भड़ाका कब रथे महाराज? संडे वनडे के। हाँ, त मंगलवार के नहीं रहे, जैसे आज मंगलवार हे तो। हाँ। बजरंग बली मूर्ति के जस्ट बाद संगवारी हो दे श्री राम भगवान के मस्त भव्य मूर्ति बना हे, श्री राम, लक्ष्मण अउ सीता मैया के। अउ इहाँ संगवारी हो भव्य बजरंग बली के जोन मूर्ति बने हे ओकर जस्ट नीचे में गुफा भी बनाए गए हे। उहाँ बहुत सारा भगवान मन के मूर्ति बना हे, ओला दिखाथों आप मन ला। अउ एकर फर्स्ट व्यू आप मन देख सकत हो। अउ इहाँ जस्ट गुफा के अंदर ले चलथों आप मन ला। अउ सबसे शुरू में संगवारी हो बजरंग बली के आकृति बना हे, जेमे जस्ट सूर्य ला खानेच वाला हे। दे सुंदर से सुंदर आकृति बना हे। अउ ये जस्ट सामने में संगवारी हो राक्षस बना हे, जेमे बजरंग बली ह ओकर मुंह में हाथ ला डालत हे। बेंदरा, अउ ए बजरंग बली। अउ ये अंदर के व्यू आप मन देख सकत हो। वैसे संगवारी हो, श्री राम अउ सीता मैया प्लस लक्ष्मण भगवान अउ बजरंग बली के भी मूर्ति बनाए हे। अउ इहाँ संगवारी हो, पूरा रामायण के दृश्य ल दर्शाए गे हे। अउ ये साइड संगवारी हो, श्री राम भगवान अउ लक्ष्मण भगवान बैठे हे, अउ गिलहरी अउ सब बेंदरा मन हा, अउ बजरंग बली हा राम भगवान लिख के पत्थर में एदे समुद्र ल बांधत हे, राम सेतु। कहाँ से आए हैं? राजकोट। राजकोट? राजकोट, राजकोट। कहाँ? गुजरात। गुजरात? हाँ। हाँ, बहुत दूर से आए हो। दूर से आए। हाँ, यहीं की ओर घूम रहे हो, पूरा छत्तीसगढ़ में घूम रहे हो? हाँ ना, सब जगह जाना है। हाँ। जगन्नाथपुरी जाना है, हाँ, गंगा सागर जाना है। हाँ, हाँ। अउ हमरो छत्तीसगढ़ में संगवारी हो, सब लोगन मन ह दूर दूर से आथे। अभी जस्ट गुजरात से आए हन किहिस हे। अउ एदे श्री कृष्ण भगवान के भव्य मूर्ति बनाए हे, जेमे पर्वत ला उठाए हे कृष्ण भगवान ह। अउ अभी जस्ट संगवारी हो, आप मन ला दिखाए हों गुफा में जोन मूर्ति बनाए रहिस हे ओला, अउ एकर जस्ट बाद आगे हों मैं, आप मन देख सकत हो, ये हरे गुफा जेकर अंदर अभी गे रहेन। अउ ये साइड भी संगवारी हो, एदे सब भगवान वगैरह के मूर्ति बनाए गे हे, जेमे गुरुदेव करके लिखा हे। अउ ये हरे संगवारी हो शनिदेव, आप मन दर्शन कर लो भगवान शनिदेव के। जग के व्यू काफी जबरदस्त लगत संगवारी हो। बैठे वगैरह के सब सुविधा हे, बैठे बर मस्त कुर्सी वगैरह लगा हे। अउ अब मैं आप मन ला ले चलत हूँ संगवारी हो, इहाँ गार्डनिंग करे हे वो जगह, ये जस्ट सामने में संगवारी हो, ये आप मन देख सकत हो, बजरंग बली के भव्य मूर्ति बने हे, यही पास से जाए बर पड़ही। अउ ये साइड सब लोगन मन आ हे। अउ इहाँ संगवारी हो, सब लोगन मन ह सिर्फ संडे के दिन ज़्यादातर आथे। अउ एदे सब झूला वगैरह भी बने रहिस हे, नवा नवा बनाए रहिस संगवारी हो, तो काफ़ी जबरदस्त लगत रहिस, लेकिन अब सब पुराना हो गए हे, सब टूट गए हे झूला मन ह। अउ ये साइड सब लोगन मन आथे, ते मन ह सब पिकनिक वगैरह मनाथे, खाना वगैरह सब बना के। अउ इहाँ के व्यू आप मन देख सकत हो संगवारी हो, कुछ इस प्रकार से लगत हे। इहाँ टीला डैम के जो गार्डनिंग वगैरह करे हे ओला। अउ इहाँ संगवारी हो, टीला में आप मन ला देखे बर मिलही टीलेश्वर महादेव, एदा आप मन दर्शन कर लो। त आप मन ला संगवारी हो, इहाँ टीला डैम में बस इतना ही देखे बर मिलही। त आज की वीडियो संगवारी हो, बस यही एंड करथन। अउ टीला डैम वाला वीडियो कैसे लागिस, आप मन कमेंट करके जरूर से बताहू। अउ मोर चैनल में नया हू संगवारी हो, तो चैनल ला सब्सक्राइब करके वीडियो लाइक जरूर से कर दू। त बाय बाय संगवारी हो, धन्यवाद, राधे राधे।